ए न्यू बोल्या रे, तेरा नाम शरीफ, काम गुंडों के, और तन्ने लोक लाज सब खो दी। बहुत अच्छे। और दोस्तों, आगे की लाइन से अगर आप सहमत हो जाएं, अगर लगे कि भारत की सेना वाकई वीर सपूतों की सेना है, भारत की सेना काबिले तारीफ है, हमारा सीना, हमारा गौरव बढ़ाया है, तो इस सदन में तालियों की कमजोरी ना पड़ जाए। आगे की लाइन इतनी अच्छी कवि ने लिखी है कि तेरा नाम शरीफ, काम गुंडों के, और तन्ने लोक लाज सब खो दी। तन्ने मेरे देश की, भाइयो, मेरे देश की सेना ने करवा दई मोदी मोदी। नाम शरीफ, काम गुंडों के, लोक लाज सब खो दी। और मेरे देश की सेना ने करवा दई मोदी मोदी। तेरा नाम शरीफ, काम गुंडों के। बताया पहली कली के माध्यम से। दोस्तों, एक बात जानने का प्रयत्न करिए, सन 1947 से पहले पाकिस्तान नाम का कोई मुल्क इस धरती पर नहीं था। दुर्भाग्य है इस देश का, अखंड भारत माता के खंड खंड हुए, कारण कुछ भी रहे हों, उस पर नहीं जाना चाहता, लेकिन हमारे पूर्वजों ने हमेशा पाकिस्तान को छोटा भाई माना था। छोटा भाई मान लिया तभी तो टुकड़े हो गए। लेकिन आज कवि कहता है, रे बदकार, गद्दार, बेईमान, नीच और निकम्मे, निहत्थों पे वार करने का काम कायरों का होता है। हम तो राम और कृष्ण के वंशज हैं, हम कभी निहत्थों पे वार नहीं करते, हम तो आमने सामने की लड़ाई लड़ा करते हैं। क्या बताया पहली कली में? यही बात है मास्टर जी। अरे छोटा भाई समझ के तुझको बार बार समझाया, लेकिन अपनी मक्कारी ते बाज नहीं तू आया। सोते हुयों पे हमला करके, सोते हुयों पे हमला करके तू तनक नहीं शर्माया। जब भारत में मातम छाया था, पाक ने जश्न मनाया। जब भारत में मातम छाया था, पाक ने जश्न मनाया। इब सारे देश बुराई कर रे, सारे देश बुराई कर रे। इब सारे देश बुराई करते, तू किसकी बैठ गोदी? मेरे देश की सेना ने करवा दी मोदी मोदी। तेरा नाम शरीफ, काम गुंडों के। हे सज्जनों, जब 18 जवान मरे थे तो देश में एक बात चल रही थी, और अगर झूठ हो तो मेरे मुंह पे कह देना, नहीं मैं सच्चाई बयां कर रहा हूं एक उपदेशक होने के नाते। जब 18 जवान मरे तो जवानों को, शहादत को कम सलाम किया जा रहा था और नेता लोग नेतागिरी ज्यादा कर रहे थे। क्या कह रहे थे? अरे ये मोदी कहता था 56 इंच का सीना चाहिए पाकिस्तान से लड़ने के लिए, अब कहां चला गया वो सीना? हमारे जवानों ने भी कहा कि बड़ी ही उत्सुकता के साथ, देश की जनता ने मोदी को अपने सिर पे बिठा लिया, राजा बना दिया देश का। और अगर अब भी इस तरह से हमारे नौजवान मरेंगे तो होगा क्या? एक खत लिखा गया भारतीय सरकार को और उन जवानों ने चार लाइनें लिखी। चार लाइनों में उन खत का पूरा निचोड़ है। अगर चार लाइनें कह रहा हूं, बात अच्छी लगे तो उन शहीदों की शहादत को सलाम करते हुए ये महफिल तालियों में एक बार फिर कंजूसी ना करे। उन जवानों ने कहा अपने 18 साथियों को अंतिम कंधा देते वक्त कि शहीदों की मजारों का दिया बुझने नहीं देंगे, शहीदों की मजारों का दिया बुझने नहीं देंगे और अपने इस तिरंगे को कभी झुकने नहीं देंगे। वाह। शहीदों की मजारों का दिया बुझने नहीं देंगे, अपने इस तिरंगे को कभी झुकने नहीं देंगे। अपने खून से सींचा है इस भारत रूपी बगीचे को, इस भारत की खुशबू को अब लुटने नहीं देंगे, भारत की खुशबू को कभी लुटने नहीं देंगे। क्या कहा? हमारे 18 मारे थे, ऐसा आज तक नहीं हुआ जैसा सेना ने करके दिखाया। ईंट का जवाब पत्थर से दे करके और सर्जिकल स्ट्राइक करके दुनिया के नक्शे पे मेरे देश का नाम रोशन कर दिया सेना ने। क्या लिखा भला? पाक के आतंकवादियों ने, अरे पाक के आतंकवादियों ने म्हारे जवान 18 मार दिए। जब पाक के आतंकवादियों ने म्हारे जवान 18 मार दिए, फिर गुंडे तेरे, फिर गुंडे तेरे 50 तुरत हमने मौत के घाट उतार दिए। सोते हुए शेर भारत के जगा तूने बदकार दिए। और मोदी ने अब युद्ध के लिए सेना को अधिकार दिए। मोदी ने अब युद्ध के लिए सेना को अधिकार दिए। अरे तेरे पाले आतंकवादी, तेरे पाले आतंकवादी, अरे तेरे पाले आतंकवादी, अब तेरे ही बने विरोधी। अरे देश की सेना ने करवा दी मोदी मोदी, तेरा नाम शरीफा में गुंडा को। क्या बात है! ए रे समझ लिया रे, समझ लिया कमजोर हमें, इसलिए करी ना गौर तने। पाकिस्तान में एक नया नेता पैदा हुआ है, बेनजीर भुट्टो का बेटा बिलावल भुट्टो। और देखो, पाकिस्तान में उसकी सरकार बनती है जो भारत को ज्यादा गाली दे। वो बेनजीर भुट्टो का बेटा कहता है कि मेरी सरकार बनाओ पाकिस्तान में, मैं 2 दिन में कश्मीर लूट लूंगा भारत से। आप बताओ, ऐसा हो सकता है कभी? कभी भी नहीं हो सकता। उस बिलावल भुट्टो को सन्नी देओल की पिक्चर देखनी चाहिए, जिसने कहा था कि तुम्हारी सिर ढकने की तो औकात नहीं है और कश्मीर मांग रहे हो। अरे तुम दूध मांगोगे, और अब तो ये इतना बुरा कर रहे हैं, हम धर्म से खीर की तो बात छोड़ो, तो दूध भी नहीं दे सकते इन्हें। लेकिन फिर भी कहते हैं ना, तुम दूध मांगोगे हम खीर देंगे, पर कश्मीर मांगोगे तो बख्शेंगे नहीं, चीर देंगे। चीर देंगे। आइए सज्जनों, लेगा क्या कश्मीर बचानी अब मुश्किल लाहौर तै। पूरे विश्व में कहीं मदद को नहीं मिलेगी ठौर तै। और भारत से बचाने वाला दिखे क्या कोई और तन्ने? मेरा भारत से बचाने वाला दिखे क्या कोई और तन्ने? मेरी सेना का गया चमक सितारा। सेना का गया चमक सितारा। मेरी सेना का गया चमक सितारा। और पाक की किस्मत बो दी। मेरे देश की सेना ने बरबाद ही मोड़ी मोदी। राम शरीफ काम गुंडों के। जब राजवीर शहीद हुआ, भारत माता की जय जयकार निकली थी, वंदे मातरम निकला था। शहीद आजम भगत सिंह ने देश के लिए कुर्बानी दी, तब भी वंदे मातरम का नारा उसके मुंह से निकला था, भारत माता की जय निकली थी। 70 साल हो गए देश को आजाद हुए। आदरणीय सज्जनों, बुजुर्गों, भाइयों और बहनों, आपसे पूछना चाहता हूं, देश की सबसे बड़ी पंचायत है जिसे पार्लियामेंट कहते हैं, लोकसभा कहते हैं, ये 100 रुपए। और लोकसभा में जो प्रतिनिधि चुन के जाते हैं वो कानून बनाया करते हैं। साथियों, एक लोकसभा में प्रतिनिधि है जिसने एक ऐसा बयान दिया, भारत माता कभी क्षमा नहीं कर सकती और जो सच्चे भारतीय हैं वो भी कभी क्षमा नहीं कर सकते। क्या कहा कि चाहे मेरी गर्दन पे छुरी रख दो, चाहे मेरी गर्दन कलम कर दो, पर मैं भारत माता की जय नहीं बोलूंगा। पढ़े लिखे नौजवान समझ गए होंगे मैं किसकी तरफ इशारा कर रहा हूं, और नहीं समझे हो तो वो हैदराबाद का सांसद है, मैं नाम लेना नहीं चाहता उसका। हे साथियों, जो भारत का नमक खाता हो, भारत का पानी पीता हो, भारत की हवा लेता हो और भारत की मिट्टी में रहता हो और भारत माता की जय ना बोले, तो उसे इस देश में रहना चाहिए क्या दोस्तों? बताइए, नहीं रहना चाहिए। चार लाइन शेरो शायरी करते हुए कह रहा हूं, बात अच्छी लगे तो समर्थन कर देना। कि जो भारत को करना नमन छोड़ दे, जो भारत को करना नमन छोड़ दे, कह दो चल्या जा वो मेरा वतन छोड़ दे। छोड़ दे। जो भारत को करना नमन छोड़ दे, चल्या जा वो मेरा वतन छोड़ दे। और जिन्हें मुल्क प्यारा नहीं, अपना मजहब प्यारा है, वो इस मिट्टी में होना दफन छोड़ दे, इस मिट्टी में होना दफन छोड़ दे। क्या बताया? ओहो। हाँ। सारी अकड़, सारी अकड़ लिकड़ जा तेरी, देख जंग कैसा रंग ला। हमसे लड़ने को देखे तू किन किन देशों को संग ला। बलूचिस्तान अलग कर देंगे, पहले अलग करया बंगला। और मांगे मिले ना भीख पाक तुझे, ऐसा बना दे कंगला। मांगे मिले ना भीख पाक तुझे, ऐसा बना दे कंगला। श्री धनी राम बेधड़क कहे, हो धनी राम बेधड़क कहे। श्री धनी राम बेधड़क कहे, तन्ने अब तो हो जा सोधी। अरे मेरे देश की सेना ने करवा दी मोदी मोदी। मेरा नाम शरीफ काम गुंडों के, लोक राज सब खो दी। हमारे देश की सेना ने करवा दी मोदी मोदी। नाम शरीफ काम गुंडों के। जोरदार ताली।